हेलो, ओ लग्गी कुँड़ुख़रो, ढेर उल्ला नू निम्है गुसन बरआ लगदन। और ही अजगो हिजगो मन्ना और धत्ताम नलख और कुल पोसना चड्डे बेड़ा मल ख़क्खरआ लगिया। और तरसारआ लक्कन का इकला निम्है ती कछनखरओन। और इन्ना एंगा गे एन्ने बेड़ा मौका गा मल रहचा, लेकिन एन जबरदस्ती इन्ना चैलिम बरचकन कि इन्ना गा लाइव कुँड़ुख़र ती कछनखरओन बअर की। और कछनखरआ लगदन तो नीम दव कोड़े रअदर हअन। और ई गर्मी उल्ला नू, ई जेठे उल्ला नू नीम एकासे रअदर? जेठे उल्ला नू नमा गे बिड़ना ती बछरना रई, काहे कि ई जेठे उल्ला नू ढेर बग्गे आलारिन बिड़ना लई चिई, एकदम लू लअना हूँ बअनर। बिड़ना लई होले आलर गही शरीर एकदम कमजोर मनी काली और कई गो आलर गा खेअनर हूँ कानर। अम्म ओनका बहुत जोर से लग्गी बिड़ना लई होले और एकदम नड़ी बरई और बइयद खाया हेलरई, ततखा खाया हेलरई और अम्म ओनका खूब लग्गी। तो नम्है कुँड़ुख़र ई लू लअना ती बछरआ खतरी गे टटखा खंजपा गही टटखा, खेना टटखा, अदिन पूखनर, तले अदिगे सरबत कमनर की अदिन ओन्नर। होले ई लू लअना ती जे गर्मी ती गही जे प्रभाव रई, आ कम मनी और राहत ख़क्खरई और बीमारी हूँ कोड़े मनी। पहें इन्नु पूरा भरोसा मल उइना चाही, तुरंत हॉस्पिटल नू काना चाही। जेनो कि अगर बग्गे लू लउचा चिच्चा होले बछरआ गे ओंगोत। औंगे ना कुँड़ुख़र विशेषकर जे एकदम पद्दा गुट्ठी नू रअनर और टटखा गुट्ठी गे, मोख़ा खतरी गे एकदम ढेर गेच्छा गेच्छा बगीचा गुट्ठी नू कानर और टटखा चोख़नर, मोख़नर। तो बिड़ना ती बछरके छाता गुट्ठी धरके और जे शहर गुट्ठी नू रअदर आर हूँ बिड़ना ती बछरके बहुत बग्गे बिड़ना रई। एन रअदन इसन गा एकदम रायपुर नू बहुत ज्यादा बिड़ना रई। रायपुर नू बहुत ज्यादा बिड़ना रई और अक्कुन एड़पा नू हूँ एन रअदन तो एरा लगदर नीम एकदम पसीना पसीना मंजका रअदन।